नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नए व्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज के व्लॉगिंग की शुरुआत मैं अपन मायके से करत हूँ, यानी कि मैं आए हूँ आज खुरसुल। तो खुरसुल में आज स्पेशल कार्यक्रम है। स्पेशल कार्यक्रम तो आप मन ल बता ही देथों मैं। आज है मनाया बाबू के बर्थडे। तो संगवारी हो, हमन हा 3 बजे आए हन मम्मी मन के साथ में। हमर यहाँ कामता प्रसाद जी के रामायण कार्यक्रम होथे, तो फिर वहाँ गे रिहिस मम्मी मन सुने बर। ओकर बाद फिर हमन आए हन और अभी तैयारी वैयारी चलत हे। देखो कितना मस्ती करत हे ये मन दिन भर मस्ती। तो संगवारी, व्लॉग में बने रहो कंटिन्यू और आप मन हा भर भर के कमेंट कर देव हैप्पी बर्थडे मनाया बाबू से करके। तो संगवारी, व्लॉग में बने रहो कंटिन्यू। इतना मतलब बहुत ही खास है, कौन कौन आने वाले है तेला भी आप मन ला दिखाहूँ, तो आप मन व्लॉग में बने रहो कंटिन्यू बिना स्किप के लास्ट तक के। ओ दे आगे एक झन है, एकदम इतना छोटे से रहिस नहीं, छोटे से तब के मतलब मोर साथ रहे और आज देख इससे बड़े जन हो गए हैं, मोर ले बड़े जन। 8-10 साल में कैसे बढ़थे पता ही नहीं चले संगवारी हो। छोटे से रहिस आज पूरा एकदम बड़े हो गया हाथ भी। मोर ले देख, मैं एक आध कन बसथों, हन मोरे जितना हो जाथे ना रे। अउ हमर गाँव के स्कूल रथे तो हमर यहाँ डेली जाते रथे हैं। तो चलो संगवारी, बने रहो व्लॉग में कंटिन्यू बिना स्किप के लास्ट तक के। ले बोल, बोल ले बोल। संगवारी हो, तो आज यहाँ कुछ स्पेशल होने वाला है, तो हमन आ गए हैं खुरसुल में। मम्मी बनात हे अभी पूड़ी, दे दे, आधा एती बना रहे मैं ह, और अभी बनने वाला है। ओती लहसुन छिलत हेबे और ओहा चाय बांटत बाबू, बहुत मस्ती करथे। और मैं अभी चलो पूड़ी तलथों, फिर आप मन से मिलथों। नजर निकाल। मीठा बना, मीठा, मीठा, मीठा। कैमरा काम ढंग से ठीक नहीं है, एक कम मिलेगा। बाबू इधर, बाबू इधर, इधर बाबू इधर। वो नहीं रहिस मंच में, एकदम महाराज के बैठे रहिस हे। हाँ, एकदम चुपचाप, हमन डर्रात नहीं हो रही का की के। संगवारी हो तो गुड मॉर्निंग, सुप्रभात, राधे राधे। अभी 6 बजत हे और मैं उठ गई हूँ 5 बजे से। तो रोटी बन गई, सब्जी बनत हे अभी, कुकर में चढ़ा दूँ लाकड़ी भाजी बनाए बर। और संगवारी हो, कल के व्लॉगिंग कंटिन्यू नहीं कर पा रही हूँ, मैं रात में ही आ गई हूँ संगवारी हो। कितना बजे रहिस होता, 9:45 होत रहिस हे। तो फिर रात में ही आ गई हूँ, काबर कि हमर गाँव में कार्यक्रम चलत ना। आप मन ला वीडियो में दिखाहूँ कि जो रामायण वाला भैया मन हे, वो गे रहिस हे, हमर गाँव में चलत हे कामता प्रसाद जी के रामायण। तो फिर ओमन यहाँ से ना रामायण होइस, ओकर मन के फिर बर्थडे सेलिब्रेशन करे बर गे रहिस हे, भैया के पहचान के हरे सब कलाकार मन हे। तो फिर ओकर बाद ओमन भी खाना वाना खाइस, ओमन भी आगे, मैं भी भैया साथ आ गए खाना वाना खा के। तो ज़्यादा व्लॉगिंग नहीं कर पाए हूँ संगवारी हो, और जो भी थोड़ा सा दिखाए हूँ आप मन ला, हमन सेलिब्रेशन करे हन ओला, और उतना झन आए रहिस हे, अब ज़्यादा मेहमान नहीं आए, फर्स्ट टाइम ज़्यादा आए रहिस हे। आप मन ला पिछले साल के वीडियो में देखे बर मिलिस हे। और मैं इतना झन नवा हमर यहाँ से मैं बस गे हूँ, पतिदेव ह नहीं गिस हे। मतलब जा रहतिस तो फिर मैं चले गे हूँ, तहान फिर आना तो इसे करके नहीं गिस हे। तो संगवारी चलो बने रहो व्लॉग में कंटिन्यू। तो मैं अभी चूल्हा पास बैठे हूँ, ठंडी बहुत ज़्यादा बढ़ गई है, सुबह सुबह उठे बर एकदम अखरथे। तो चलो संगवारी बने रहो व्लॉग में। संगवारी हो तो यहाँ पास बैठ के अभी बनात रोटी, बट टाइम हो गया, 5 बजे के उठे हूँ, लेकिन अभी 7:30 बज गई है। सब्जी पहले रोटी बनाहूँ, गरम पानी करे हूँ, सब्जी बनाहूँ, पतला रोटी, रोटी मतलब बनात बनात बड़ टाइम हो जाथे। चलो संगवारी बनात हूँ अभी, तो बची हे, कतना कन बची दिखात हूँ, थोड़ा सा बची हे और एक ठो बनत हे, बस बना चुकी हूँ। 8-10 ठो में, ज़्यादा नहीं बनाना है, कार्यक्रम भी देखे जाना है। फूलही कि नहीं फूलही पता नहीं, आगी बुझा दी, फूलत हे, फट गे। हम छोटे छोटे बनाथन, फट जाथे ना, तो फिर अच्छा से फूले नहीं। पतला पतला बनावे ना, अच्छा से फूले नहीं। एक ठन बचे भी बनाहूँ, एक ठो। तो चलो संगवारी बनात फिर मिलता।